हमन झोलटू टूरा मन बर काम बुता निये वो, ददा ह गरियाथे, काम बुता निये वो, पढ़ लिख के बैठिन हे, काम बुता निये वो, नाम घलो निये, कुछु काम घलो निये वो, जिंदगी मोर झंड हे, काम बुता निये वो, तहूँ ले घमंड हे, काम बुता निये वो, खोजिन खोजिन नि मिलिस, काम बुता निही ओ, नाम घलो निये, कुछु काम घलो निये वो, महतारी देथे घर अंग मोला गारी, घूमत हे सारा मन पेटे पुजारी, अउ डिग्री घलो राखे हन भारी बेरोजगारी, अउ एतकी बेरोजगारी का करबे रे संगवारी, ददा के पैसा ला कब तक उड़ाबे, कर्जा होगे सर मा किसे छुटाबे, जब तेहर कमाबे, खर्चा उठाबे, पैसा के वैल्यू ला तब तेहर जानबे। क्या बात। एक बार अपन नाम ला बताते फिर से एक बार, नाम। मोर नाम हे चंद्र प्रकाश पटेल और चैनल के नाम हे चंदू the villager. हाँ। जेमा मैं ह सब्जी भाजी बेचथंव, ओला बताथंव कि कैसे बेचना चाहिए और खेती किसानी कैसे होथे, ओला भी बताथंव इस चैनल में। अच्छा, आपके वीडियो वायरल हो रहिस हे, है ना, सब्जी बेचत बेचत। हाँ। तो वो डायलॉग ला फिर से सुनना चाहबो एक बार। कौन से, टमाटर वाले या फिर धनिया मिर्चा वाले? दोनों सुनबो, दोनों सुनबो। दोनों? आओ। कौन सा ला बताओ गा? भुला टमाटर, भाजी, सब्जी जो भी बेचत रहिथे ना वाला। ये धनिया वाले, धनिया वाले, मिर्ची, मिर्ची, 10 के 3 किलो टमाटर। हाँ भाई, लोकल, लोकल, लोकल। चोरी का माल पैसे में लो भाई। क्या बात। सबसे सस्ता यही मिलेगा। क्या बात, क्या बात। तो चैनल के नाम बताएस ना तैं? हाँ, चैनल के नाम चंदू the villager. आज के मीटअप कैसे लगिस? मीटअप में तो बहुत ज़्यादा मज़ा आइस। मैं मतलब सोचे नहीं कि अतका झन आही करके, लेकिन बहुत ज़्यादा पब्लिक आइस, बहुत झन से मिले मिलिस, बहुत मज़ा आइस। अच्छा लगिस। मेन पॉइंट सीखे बर आप ला का मिलिस? सीखे बर सब चीज़ से कुछ न कुछ सीखे ले मिलिस हे कि यूट्यूब में जेन वीडियो डालथे तो कैसे टाइप से डालना चाहिए, ऐसे अलग-अलग एक्सपीरियंस सब कने शेयर करिस हे। जी, चलो ठीक है, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं और दबा के सब्जी बेचत रहो और पैसा छापत रहो, कुछ पैसा यही डाल देते हो। बिल्कुल, बिल्कुल भैया, फुल सपोर्ट है। बहुत अच्छा लगा। मतलब क्या है, सबसे पहले तो मैं देखा वहाँ पे इतने सारे छत्तीसगढ़ से मतलब बड़े बड़े यूट्यूबर्स आ रखे थे, है ना। मतलब जे देख के मतलब एक अलग एनर्जी आ गया मेरे अंदर कि आज तो मचाना है टाइप का। जी, जी। मतलब देख के ही एक माहौल देखा मैं तो पॉजिटिव एनर्जी आ गई अंदर से। जी। अच्छा, आप मन रैपिंग करथव, हमन कुछ कुछ रैपिंग सॉन्ग सुने हन, बहुत हिट हिट है, लेकिन मैं थोड़ा सा भूलत हूँ, तो थोड़ा सा अपन नाम ला और एक आध रैप सॉन्ग सुना देते हैं। देखिए, मेरा नाम नानक सिंह नैन्यो नाम है। मेरे यूट्यूब चैनल का नाम है नानक सिंह नैन्यो और मेरे चैनल में बहुत से गाने ऐसे हैं, जैसे कि काम बूता मेरा गाना है जो कि छत्तीसगढ़ वायरल हुआ है। एक टाइम पे अमलेश नागेश जैसे बड़े बड़े कलाकारों ने मतलब अपने वीडियो में यूज़ किया है। जैसे मेरे काम बूता का मैं चार लाइन आप लोगों को सुनाता हूँ। जी। हमन झोलटू टूरा मन बर काम बुता निये वो, ददा ह गरियाथे, काम बुता निये वो, पढ़ लिख के बैठिन हे, काम बुता निये वो, नाम घलो निये, कुछु काम घलो निये वो, जिंदगी मोर झंड हे, काम बुता निये वो, तहूँ ले घमंड हे, काम बुता निये वो, खोजिन खोजिन नि मिलिस, काम बुता निही ओ, नाम घलो निये, कुछु काम घलो निये वो, महतारी देथे घर अंग मोला गारी, घूमत हे सारा मन पेटे पुजारी, अउ डिग्री घलो राखे हन भारी बेरोजगारी, अउ एतकी बेरोजगारी का करबे रे संगवारी, ददा के पैसा ला कब तक उड़ाबे, कर्जा होगे सर मा किसे छुटाबे, जब तेहर कमाबे, खर्चा उठाबे, पैसा के वैल्यू ला तब तेहर जानबे। क्या बात, क्या बात, बिकट सुग्घर आप मन प्रस्तुति देव, अपन कीमती समय निकाल के हमन ला 2 मिनट बात करे, ओकर बर धन्यवाद। और एक अभी नया कुछ गाना आपके रैपिंग कुछ आने वाला है का? हाँ, जैसे कि मेरे चैनल में बहुत सारे गाने हैं ऐसे, आप लोग आपके खुद के चैनल है? हाँ, का नाम से? नानक सिंह नैन्यो। जी। नानक सिंह नैन्यो नाम से चैनल है मेरा। जी। रायगढ़ मेरी जान का चार लाइन सुनाता हूँ मैं आपको। जी। काफी दिनों के बाद लाया कुछ असली मैं सीजी में सीन में, सीजी तेरा जोन असली ये शहर है, कला के कलाकार मन के बस्ती है, कका बबा बने हैं लइका मन मस्ती में, गली गली में यहाँ टैलेंटेड है भाई लोग, मेहनत का खाते सिर्फ एक नंबर भाई लोग, मुसीबत आने पे सबसे पहले आते भाई लोग, कोई साथ दे ना दे पर साथ मेरे भाई लोग, ये रायगढ़ है मेरी जान, सीजी तेरा जोन में, हर एक कलाकार यहाँ पे है रहता रोल में, 496001 कोड रे, पब्लिक है खाटी नो डाउट चिल मोड रे, रायगढ़ है मेरी जान, सीजी तेरा जोन में। All right. बहुत बहुत धन्यवाद भैया, और एक बार अउ अच्छा से मिलबो तो आपसे अच्छा गोठ बात करबो, और कीमती समय दे बर आप ला बहुत बहुत धन्यवाद, शुभकामनाएं। तो का कहना चाहत हो आप मन, कतेक खुशी होत हे और का कुछ सीखे बर मिलिस आप मन ला? बहुत अच्छा लगिस हे, बहुत खुशी होत हे। और आज के जन मीटअप रहिस हवय, ये में लगभग छत्तीसगढ़ के अलग-अलग सब कोना ले, उत्तर से लेकर दक्षिण तक के सब संगवारी मन आइस हे, मुलाकात घलो होगे। लेकिन मोला आपसे मिल के बहुत खुशी होइस, काबर कि मैं आपके सिर्फ चैनल पर के नाम सुने रहे हूँ, लेकिन आपसे साक्षात मिल के मोला बहुत खुशी होइस। जी, जी, अरे, मोर सौभाग्य भाई कि आप मन अतेक मया करथव। बस खूब मजा आथे यार, इतना अवार्ड हाँ, इतना सारा अवार्ड और प्रशस्ति पत्र, ओ हो हो हो। मतलब मैं तो ओ हो हो एकदम, मतलब का ही बोलूं, नेक्स्ट लेवल की मजा। तो आज पार्टी आपकी तरफ से भाई। बहुत अच्छा लगा मेरे को भी, क्योंकि यहाँ फर्स्ट टाइम मेरा भी यूट्यूब का मीटअप है और मैं रायगढ़ जिला से आया हुआ हूँ। क्या बात, क्या बात, बड़ सुग्घर छत्तीसगढ़ी स्टाइल। आज के मीटअप इतना अच्छा रहिस हे संगवारी हो कि ये बोल नहीं सकन, काबर कि हमन छोटे छोटे यूट्यूबर मन बड़े बड़े यूट्यूबर से मिले हन, ओखर से बहुत कुछ सीखे मिलिस हे। क्या बात। संगवारी हो, आप सब झन ला धन्यवाद, और जो ये मीटअप में आए, उमन ला भी धन्यवाद। क्या बात, आज के मीटअप मस्त रहिस। भाई। नरेश भैया, जय जोहार। और जतका भी आपके व्यूअर हे, ओमन ला मोर प्यार भरा नमस्कार। बहुत उम्मीद से आए रहे हैं और फाइनली एक अवार्ड लेके जात हूँ। हेमंत चंद्र ऑफिशियल के नाम से मोर चैनल है, जेमा गाड़ी वाड़ी के मैं वीडियो बनाता हूँ। तो जे मन भी अगर सेकेंड हैंड गाड़ी देखिहा, तो मोर चैनल ला जाके विजिट कर सकत हा। नरेश भैया के वीडियो जैसे अपलोड होही तो वायरल होना चाहिए, क्योंकि यूट्यूब एसोसिएशन के ये फर्स्ट मीटअप रहिस हे। नरेश भैया भी एक ठक अवार्ड लेके जात हे, हालांकि वो कैमरा में नहीं आना चाहत हे, है ना भैया? आपके भी पास एक ठक ऐसे वाला अवार्ड मिले हे, न्यूज़ एंड मीडिया में नरेश भैया ला एक अवार्ड मिले हे, तो ओला भी जाके आप देखिहा चैनल में। मैं अतके कहना चाहत हूँ, thank you so much Naresh भैया कि आप अपन चैनल में मोला थोड़ा सा अपन इंट्रो दे के लिए मौका दे। धन्यवाद भाई, धन्यवाद। का कहना है, जल्दी बताओ। बहुत ही बेहतरीन रहिस हे आज के जो मीटअप रहिस हे, तेन म सब भाई मन के दिल खुश हो गए। अउ सब भैया मन के लिए बहुत बहुत धन्यवाद, जेन ह ये कार्यक्रम ला सफल बनाए बर अपन बहुत ही जोरदार योगदान रहिस हे। अउ विशेष रूप से नरेश भैया के बहुत बहुत धन्यवाद, जो हमर यहाँ आइस हे अउ हमन के जो कार्यक्रम हे, तेमा अपन प्यार हमन ला दिहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय। क्या बात भाई। मत बोले भैया। क्या बोल रहे ना? ये दे बचे, का बोलना बता जल्दी। मोला ये यूट्यूबर एसोसिएशन में आए ले बहुत अच्छा लगिस हे, काबर कि हमर दोनों चैनल ला प्रमाणित करे गिस हे। एक तो मा प्रमाण पत्र दिए गिस हे और दूसरा चैनल मा बेस्ट यूट्यूबर अवार्ड दिए गिस हे, तब बहुत अच्छा लगिस हे। अब ये बार आए हन, पिछले बार भी आबो, मतलब अगले बार भी आबो और अगले बार भी अवार्ड लेके जाबो, बेस्ट यूट्यूबर अवार्ड। वाह वाह वाह, ये तो एकदम व्यस्त लगथे भाई। का कहना है? आज की मीटअप बहुत सुंदर लगिस और सब छत्तीसगढ़ के छोटे मोटे सब का यूट्यूबर मन आए रहिस, ओकर से हमन ला बहुत कुछ सीखे मिलिस हे। और भैया मन, मतलब भैया के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। धन्यवाद भाई, धन्यवाद। ये दे, ये दे, ये दे, प्रमाण पत्र लेके घुमा दे भैया। का कहना है का? ओ हो हो हो, गजब गजब। कैसे लगिस? बहुत मस्त लगिस भैया। हाँ, का सीखे बर मिलिस आज? एक नंबर लगिस हे देख। या हाँ, ओहो, आप? हाँ भैया, जय जोहार। मोर नाम है सुरेश। भैया, यहाँ ना खास करके छोटे से बड़े यूट्यूबर मन ला अवार्ड मिलिस हे, ये बहुत बड़े सम्मान की बात है। क्या बात, बहुत अच्छा लगिस हो। हाँ भैया, बहुत अच्छा लगिस हे। क्या बात, ये देखो संगवारी हो, दीपक भैया है, ब्रज और कौशल भैया है और घनश्याम भाई है जो आज नहीं पहुँच पाइस और महू दिखत हूँ और विनोद राज जी है, विनोद राज मसीह और कोमल भाई है, कंचन देवांगन है, त्रिवेंद्र कुमार है, हरीश चंद्रा है और हेमंत चंद्रा है, धनीराम धुरी है। तो ये जो है आप देख सकत हो यूट्यूबर अवार्ड सेरेमनी 2023 के जो बैनर पोस्टर है ये कुछ इस प्रकार से रहिस हे और एती बर हो गए समाप्त। और ये रही चेयर और हमारे साथ में नरेंद्र भाई है, का कहना है, कैसे लगिस? बहुत मजा आइस संगवारी हो, काबर कि मैं पहली बार आ रहे ना, तो बहुत भारी मजा आइस हे, काबर सफा यूट्यूबर मन एके जगह देखे मिलिस हवय, जेमन ला हमेशा वीडियो में देखन, तेमन ला आज साथ में देखे हन, बातचीत करे हन, यहाँ तक कि हमन एक ही रूम में टाइम स्पेंड करे हन, काफ़ी ज़्यादा मजा आइस, सबसे घुल मिल के सब काफ़ी अच्छा है। वीडियो के माध्यम से देखन, आज लाइव देखन, काफ़ी अच्छा लगिस हे। तो बहुत बहुत धन्यवाद आप सब मन के। चैनल के नाम पंकज कंवर थे, मोर चैनल के नाम 4000 सब्सक्राइबर है अभी। और यहाँ आके बहुत कुछ सीखे मिलिस हे, नया नया जानकारी मिलिस हे, कॉपीराइट क्लेम नहीं है ना, मतलब कैसे नहीं है, बहुत सारी चीज़ें जो जानकारी मिलिस हे। छोटे छोटे बारीकी से। और बहुत अच्छा लगिस हे। दीपक भैया, सबसे पहली तो अतका बड़े आयोजन बहुत सफल रूप से हो गए हे और जतका यूट्यूबर आइस तेन म सब खुश हे। का कहना है आज के बारे में और कतेक झन लगभग पहुँचे रहिस, जेमा 200 प्लस हमार सदस्य रहिस हे? हमार सदस्यता जो है अभी तक 210 से भी अधिक हो चुके हैं जी। और ग्रुप में भी जुड़ चुके हैं, छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन ग्रुप में। और आज ऐसे भी सदस्य मन आ रहिस हे या ऐसे यूट्यूबर मन आ रहिस हे जेन रजिस्टर नहीं करिस हे, तो बहुत झिन आज ही रजिस्टर भी करे हे। जी। तो लगभग 250 से 300 यूट्यूबर जो है आज यहाँ पर आ रहिस हे। जी। और हमर जैसे कि उद्देश्य रहिस हे कि छत्तीसगढ़ के जितना यूट्यूबर है, पूरे छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह से, जैसे कि बस्तर से भी आ रहिस हे, सरगुजा से भी आ रहिस हे, मतलब छत्तीसगढ़ के कोना-कोना से, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, सब जगह से, पूरे राजधानी से आदमी मन आ रहिस हे, यूट्यूबर मन आ रहिस हे। तो भाई, ये तो बहुत ही बड़े हर्ष की बात भी है और इतना बढ़िया जो है हमारा संगठन बने हे, ओकर लिए भी मैं पूरे टीम ला धन्यवाद करना चाहता हूँ। और ये जैसे ये इवेंट होइस हे, एमा सिर्फ मोर नहीं, पूरा हमर छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन के हर एक आदमी के हिस्सेदारी है। जी। कोई ना कोई कुछ ना कुछ तरीका से अपन कंट्रीब्यूशन करे हे, तो ओकर लिए भी मैं सब झिन ला धन्यवाद देना चाहता हूँ। और आज जो है हमर यूट्यूब एसोसिएशन में जो मीटअप रहिस हे, तो ओमा बहुत कुछ लोग बाग मन ला सीखे भी मिलिस हे, जैसे कि जैसे पहले स्टार्टिंग के सेशन रहिस हे, हमन क्या है, जनरली ये होता है कि बड़े-बड़े यूट्यूबर आते और बोल के चले जाते हैं। जी। बट ये वाला हमन जो सेशन रहिस हे, पहला ही सेशन रहिस हे इंटरेक्शन सेशन, जेमा छत्तीसगढ़ के जो भी यूट्यूबर है, चाहे ओकर 10 सब्सक्राइबर है, एक सब्सक्राइबर है या यूट्यूब चैनल बस है, जी। तो आके अपन चैनल के बारे में बताए, अपन का कंटेंट बनाते हैं वो बताए। तो इंटरेक्शन सेशन रहिस हे, जितना झिन आ रहिस हे सबला हमन मंच दिए, एक आध दो छोटी सी बात अलग है, बाकी हमन सब झिन ला प्रॉपर बुलाए हैं। ओकर बाद फिर सक्सेस स्टोरी, बहुत सारे यूट्यूबर रहिस हे, ब्रज भाई और बड़े-बड़े यूट्यूबर, ओकर सक्सेस स्टोरी जाने। ओकर बाद फिर हम Q&A session भी रखे रहे। ओकर अलावा हमर साथ में हमर एक कोलैबोरेशन भी होइस हे कि तक्षशिला इंस्टीट्यूट है, तो वो जो है जेईई और आईआईटीएन का जो है कोचिंग कराते हैं। जी। और हमर बिलासपुर में इतना बड़ा कोचिंग संस्था है, हमन ला अभी तक पता नहीं रहिस हे। जी। तो एक ओकर भी जो है, वो जो है अपन जो फी है, ओला 80% डिस्काउंट दिए है। जी। आप सोच सकत हो, 80% डिस्काउंट, मतलब आज के डेट में बहुत मुश्किल है। हाँ, बहुत बड़े अपॉर्चुनिटी आप मन भी है। अगर जो जेईई, आईआईटी के जो तैयारी करना चाहते हैं, तो आप तक्षशिला इंस्टीट्यूट में आके जुड़ सकत हो। और भी बहुत सारे हमर स्पॉन्सर है, जैसे कि न्यूज़ 30 लाइव है, जी। तक्षशिला ट्रैवल दुकान है, बालोद इंटरनेशनल है, ये मन भी हमर से जुड़े रहिस हे और बहुत ही बढ़िया इवेंट रहिस हे। साथ में हमन छत्तीसगढ़ के जो टॉप 30 कैटेगरी है, उमन में जो छत्तीसगढ़ के जो बेस्ट काम करते हैं अपन अपन फील्ड के, तो ओमा 30 कैटेगरी हमन चुने हैं, ओला बेस्ट अवार्ड जो है, बेस्ट यूट्यूबर इन छत्तीसगढ़, ओखर अवार्ड दिए हैं। साथ में एक बेस्ट टूर ऑपरेटर इन छत्तीसगढ़, जो छत्तीसगढ़ में इतने सारे टूर ऑपरेटर हैं जो छत्तीसगढ़ के टूरिज्म ला बढ़ाए ला कुछ ना कुछ कंट्रीब्यूट करत हैं, तो उमन ला भी हम बेस्ट टूर ऑपरेटर इन छत्तीसगढ़ के अवार्ड जो है उमन ला दिए हैं। और बाकी पूरा सफल रहिस और ओमा सब झिन के सहयोग रहिस, तो बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ पूरे टीम ला, जितना भी यूट्यूबर आइस हे तेन मन ला बहुत बहुत धन्यवाद। और हमर सीजी नरेश भाई है, सावधान छत्तीसगढ़ है, जेमा भी आप ये वीडियो देखत हा, भाई के चैनल ला सब्सक्राइब करा। बहुत बहुत धन्यवाद भाई, thank you. जी, जेन मेन उद्देश्य रहिस हे कि लोगन जो छोटे से बड़े से कला, मतलब यूट्यूबर मन के साथ में कनेक्शन बनाया जाए, हाँ। वो कहीं ना कहीं सफल हो गए और एक अच्छा आयोजन होइस। जी। जी, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं और आने वाले फिर समय में जल्दी से जल्दी मीटअप आप कराओ। जरूर, जरूर।